के बात बुढ़ंगड़े, उड़े नींबू के नीचे ना पड़े रह सकता? एड़े बालकां के भी खांसी करेगा, टीबी का मरीज। खड़ा हो एड़े तै। ए बेटा, मेरी हिम्मत कोन्या खड़्या होण की, अर फिर मैं क्यां नै सैदूं था? ये बैठक में पड़्या, थारा परला ए तो कमरा सै, मन्ने थोड़ा पाणी पिया दे। ये खंगारे मार मार म्हारा जी दुखी ना करे, कह दी ना खड़ा हो एड़े तै। जब बाहर खटोली गेर राखी तो तेरी हिम्मत क्यूकर होगी इस बेड पर लोटण की? तो बेटा, मैं किमें कहूँ सूं थारे तै? कहणे नै के, तू हमने खागा? मेरे तो पाणी ल्या दे घूंट, मेरा पाणी तेरे जलधारा पिया दूं। जिद्दे खांसी। कह दी ना। तेरी सेवा घणी कर दी अर तू सिर पे चढ़ गया। मार, मार, मार। ए बेटी, ए मैं उठ लूंगा, रुक जा। ए रुक जा, मैं उठ लूंगा। छाती मत फूक अर इस पे पड़ जा। के करण लाग रही है यो? तन्ने मेरा हाथ क्यूकर लगाया? तन्ने तेरे बाप तै पूछी इसने के गलती करी है? बाबू, के बात है बाबू, के कहण लाग रही है? भाई, किमे बात कोनी थी। तन्ने बेरा, मेरा गला सूख जा जिद खांसी उठे, पाणी मांग्या था, या बात थी। यो लफड़ा कर राख्या है ना, ठा के उरे बगा दिया। सुण गी, के कहण लाग रहा बाबू? बोलती कोनी। मन्ने तो सुण गी, पर तन्ने बेरा नी, यो जब खांसे अर खंगारे करे है ना, तो रोटी भी आच्छी कोनी लागे मन्ने। इसका के है, यो तो खांस खांस के मेरा जी दुखी करी जा है। जब यो खांसे है ना, रोटी तक भी ना भाती मन्ने, और दो रोटी तो खाणी है, याड़े पड़े रह के खा लेगा यो। आरती! बस, दोबारा हाथ ठाण की गलती ना करिए, ना दोनों बाबू बेटा जेल में चाकी पीसोगे, समझ गया? बस, और किमे आवै तन्ने, हैं? अरे कम तै कम नू सोच लेती, इस बुड्ढा की सेवा करण तै बढ़िया तेरे पै वा कोनी होती तो भीतर पड़ी रह आराम तै, यो बाहर नै क्यांतर गेर दिया ठा के? भाई, ठीक है बहू, मेरे खांसी खुसी उठे है, तू इनका जी दुख पावै सै। अर दो टूक के तो खाणे, उरे बैठ के खा लूंगा। मेरी मारी भाई रोला मत ल्या करो तुम। अर क्यूं अपणे घर नै उजाड़े है भाई? मत भीतर पड़्या, इसा उरे पड़्या, मत काट लूंगा, तुम रोला मत ल्या करो रे। देख लिया, सुण ली तन्ने बाबू की, पड़्या रहेगा बाहर। जब बाबू नै ऐतराज कोनी तो तेरे के आट सै? हाँ, मेरे दिक्कत सै, मेरा बाप सै यो, पाल पड़ोस को ओड बड़ा कर दिया नै, इससे मारी कोनी करया कि इन्ने उरे बाहर नै फेंक के देख के जाऊंगा। तेरा तो रोज का काम हो रहा है, आज तन्ने उरे गेरा है, काल तन्ने बाहर गेरेगी। शर्म तो सै कोनी तेरे थोड़ी बहुत? बात इसी है, मन्ने जो कहणा था ना, मन्ने कह दिया। ठीक सै, कह दिया तो। बाबू, खड़े हो, आ जाओ। के कर रहा है यो? कित ले जागा इसने? कित ले जाऊंगा? भीतर लेके जाऊंगा। बात सुन ले विक्की, अगर यो भीतर जागा ना तो मैं अपने घरां चली जाऊंगी। आ, तू 14 बार जा, चली जा। समझ ले भी। हाँ, समझ राखी मन्ने। तन्ने घर कोनी बसाणा के? विक्की, यो नहीं जागा भीतर। यो भीतर जागा। विक्की, तन्ने आखिरी बार समझाऊं हूँ, जे तन्ने यो आदमी भीतर बाड़्या ना, तो तन्ने दिन में तारे दिखा दूंगी। तन्ने जठे जाणा है ना जा, यो भीतर ही रहोगा, समझ गई? और विक्की, मतना रोला करो, पर क्यूं घर नै उजाड़े? रह लिए तेरा बाप के गेल, जमा नहीं आऊं मैं। अर जे गुडलिया नहीं चला दिया ना, तो मन्ने बता दिए। अरे तू जा, तेरे पे किमे होंदा हो कर लिए। बेटा, रुक जा। माथा खराब करण लाग रही। विक्की, भाई मना ले उसने, मतना घर नै उजाड़े। बाबू। अर मैं कै दिन का हूँ, तू क्यूं जिंदगी खराब कर? जा, मना ले, मैं बैठ जाऊंगा। जा। भीतर चालो तम। हाँ, मैं जाऊँ भीतर, तू जाओ ले, मना ले। आरती, सुणे है के? आरती, सुण तो ले यार, तू क्यूं उरे गाम में तमाशा दिखाण लाग रही है यार? होगी तेरे आँख, चल लिया गुडलिया, इब्बे तो घरां पहुंची भी ना हूँ। अरे रुक जा, देखिए, लोग छत पर चढ़ चढ़ देखे है, यो सारा गाम राम के सोचेगा? तमाशा करण तै बढ़िया है, घरां नै चाल, समझा कर। कोई बात कोनी, घरां चाल पड़ूंगी, फिर तेरे बाबू का के करेगा, नू बता मन्ने। यार, तू क्यूं बावली बात करण लाग रही है, इतनी समझदार होके? यार, उस बुड्ढा का सै कोनी बेचारा का यार, आदमी बीमार है, तो बीमार अपनी औलाद धोरे नहीं रहोगा तो किसके धोरे रहोगा? अर जे आपां उसके गैल नू करांगे, तो बेचारा कित जाएगा? एक बार नू तो सोच ले। आज तो वो बीमार है, कल नै मैं बीमार हो जाऊंगी, परसों तू बीमार हो जाएगा, फिर इस घर की वंश बेल क्यूकर चालेगी? बात इसी है, मैं कहण लाग रही हूँ ना, अपने फायदे की कहूँ हूँ। तो इसमें तो वंश बेल की कोई बात है कोनी, अर कल ने तेरे किमे हो गया तो मैं तन्ने भी संभालूंगा, मैं न्यू कोनी संभालूंगा। बात इसी है, तू नू बता तेरे बाबू ने, भाई तू बाहर छोड़ देगा या नहीं, हाँ या ना? आरती, कम तै कम नू तो सोच ले यार, मैं बेटा हूँ उसका, मैं किस तरह धक्के मार दूं उसके? सारी जिंदगी उसने इस मारी कमाया था कि जब वो बुड्ढा हो, उसने औलाद की जरूरत हो, बहू की जरूरत हो, तब उसके धक्के मार दे औलाद। मन्ने तेरी रंडी रोणी कोनी सुणनी। मैं उस घर में जब पां टेकूंगी, जब तू उसने बाहर काढ़ेगा। आरती, मैं तेरा हाथ जोड़ूं, चल यार, मत ना बेइज्जती करे, तन्ने खुद भेज आऊं बाबू ने। मैं बोल्या, बेटा, मेरी या एक शर्त है, इसने मानता हो तो बता, और ना मानता हो तो तू बेशक जा। तो मेरी भी तो मान ले यार, मैं भी तेरा किमे लागता हूँ। हाँ। तो मार दे उसके धक्के, धक्के भी मारण की ना कहती मैं तन्ने, को बाहर छोड़ दे उसने, नींबू नीचे पड़ा रहेगा। बता इब के चाहवै है? किस तरह धक्के मार दूं यार, मैं तो, बेवकूफ वाली बात करने लग रही है। एक बार मैं न्यू कोनी सोचती, अरे उसका कसूर के है, बीमार है वो भाई, वो तो मतलब तेरा बाबू चाहिए और मैं ना चाहिए तने, है? बाबू का प्यार प्यार हो गया और लगाई का प्यार किम्मे कोनी। देख आरती, जो बात है ना, वा मन्ने बता दी। बस मैं तो या चीज कहना चाहूँ हूँ, घर में खुश रहोगी तो फायदा रहोगा, उसने उठै गेर दे तो उठै रह ले, इसमें कुछ आने जाने कोनी। मेरा माथा ना पाड़े, हाथ जुड़वा ले, ठीक है? मेरी मानता हो तो बात कर, ना मैं चाली आड़े तै। मतलब तेरे आराम तै कही होड़ी समझ में आती कोनी है ना? ठीक सै, जा, मैं रोकूं भी कोनी तन्ने। समझ में तो तेरे भी ना आ रही, पर अच्छी तरह आ जाएगी। चाचा, पाणी पी लो, थोड़ा सांस आ जाएगा। अर के बात हुई, क्यों झगड़े करण लाग गे यार रोज? बेटा, के बताऊं तन्ने, वो कहा करें ना, भूखे घर तै आकर ठाडे घर में आ जा ना, इंसान का पेट भर जा। वो नू एक कुबत करया करे। सब कहें कि म्हारे घर में मौज, अर एक मैं ना सुहांदा इसने घर में। या बात तो है चाचा, जिसके ना है, वो तो नू सोचे, म्हारे सासू ससुरे होणे थे, अर जिसके है, उन्ने कदर कोनी। अरे बेटा, इन्ने सींगां माटी ठा राखी, ना छोरे ने जीण देंदी, ना हमने। अरे देर उसके गई सै, मत के भेजा छोरा, दिखा मना ले भाई, मैं कै दिन का सूं। आ जाएगी चाचा। बैठाओगे, उठ बैठ जाऊंगा भाई। ना, क्यों बैठ जाओगे? चाले होगे, आपकी तबीयत तो ऊं खराब है, अर बाहर बैठे बैठे तो ये गर्मी का में और दूनी खराब होवेगी। अर चाचा, उड़ै पार थोड़ी ना पड़ेगी, एक उसके बेबे बेबे है, कहण नै माँ बाप तो सै कोनी, आगली का खुला राज हो रहा है। या तो ना दिखती बेटा, अर यो जमाना सै, मन्ने तो इसका भी तो भय लागे। अर तड़के के कहेगा, उसका कसूर किसे ना दिखे। म्हारे तै कहेंगे, अक बाप बेटे ने बहू सुहाई कोनी, घर तै काढ दी। चाचा, कुछ खाया पिया है के? अक नुए भूखे हो? ए, बस नुए बेटा, पाणी पी लिया, जी ना करता मेरा, क्या है? पाणी तै के पार पड़े चाचा। विक्की। भाभी। के बात, कोनी आई के? बेरा कोनी तन्ने उसके लखणां का, किसे संस्कार मिल रहे हैं उसने, जिसे मिले हैं, उसाए करेगी। या तो है विक्की, जिस लुगाई ने घणा सुख हो ज्या, वा नुए सींगां माटी ठाया करे। ना तो नू देख ले, घर में थम तीन आदमी हो, यो बुढ़ा आदमी बीमार हो, इब तो इसते रोटी टुक्का कोनी दिया गया, लड़ाई करण खातर वा तैयार हो ज्या है। अरे मरना तो यो हो रहा भाभी, इब किमे कह दूं तो इसके नू सांग होया करदे, मुंह फुल्या करदे, ठीक सै। गई गई रांद कटे, कम से कम बूढ़ा आदमी दुखी कोनी पावै, सेवा तो कर लूंगा इसकी। तू एक काम कर, इन्हें भीतर ले चल, मैं खिचड़ी बना के लेके आऊं हूँ, फिर दवाई पाणी दे दिए इसने। भाभी, फिर उरे बना दे ना, रसोई में तो रह तो सही सामान, जाओगी फेर आओगी, घाम में तप तप करती। चल ठीक है। आ जाओ। आराम तै। भला तो रसोई संगवानी पड़ेगी, फिर जाके काम होगा। भाभी। हाँ। ये चावल थोड़े नीचे धरे हैं इस बाल्टी में। कोई ना। कसम तै भाई, बहुत बुरा हाल कर रखा है। मैंने भाभी छिक लिया इसने समझा समझा के, देखिए एक बार। मैं वाए तो कहूँ हूँ विक्की, ये लुगाई के काम थोड़ी ना हो है। इन बर्तनां देख के लागे है, नू लागे 10 दिन के बर्तन धरे हों। कोई बात नहीं, मैं कर जाऊँ हूँ सारा, और रोज जब तक ना होगी इतना मैं आ जाया करूंगी। मेरी पत्रो है भाभी, सो बात मरवा लो कितनी है, बैठी बैठी भाषण दे जागी, नू कर दे, नू कर दे, यो ल्या दे, पिज्जा दे दे। देख, रसगुल्ले मंगा मत रखे हैं, इसका बाप आओ और खाने ने। शर्म तो आओ कोनी थोड़ी बहुत। फ्रिज में टेक दिए इनने। देखिए, किते दूध पड़्या है, लुगाई के काम थोड़ी ना हुआ है। ना भाभी, मैं तो बिना प्रथा करे जाता ना, तो ये सही था। कोई बात नहीं, मैं संगवाऊं हूँ। क्यों माड़ा मुंह करे, इन्हें टेक दे। इसे दिन आने तै बढ़िया ससुरा, कम से कम ब्याह नहीं होता, मर जाते तो बढ़िया, आराम तो कर। कोई ना। देखिए बाबा, नू थोड़ी ना होया करे। फिर नू कह दे हैं, म्हारी छोरी दुखी है, सासरा में चैन कोनी, टाइम पर काम हो गया तो कोई कहनी है ना कोनी। ना बेबे, तू रे बैग ने ठाके चली आई, तन्ने शर्म कोनी आई कती भी? वा बुड्ढला है, थोड़े दिन का है, टलक जाएगा। तन्ने तो बस बात मार दी, तन्ने बेरा है, जब वो खांसा है ना, तो आतड़ी गोजड़ी भी कट्ठी हो जाए, उल्टी गेर गेर के बुरा हाल हो जाए मेरा। बात कर दी बस, मेरी जगह होंदी ना, जब तन्ने बेरा लाग गई। बेबे, मैं तेरी बात मानू हूँ, लेकिन वो बुड्ढा है ही कितने दिन का, उसकी सांस ही कितनी बच रही है, अड़े के तेरी पार पड़ेगी? राबड़ी भी नू कह ना दांता तै खा ले, जब तेरी पार पड़ रही तो मेरी क्यों ना पड़ेगी? तू भी तो तेरे लोग ने छोड़ कर आ रही है। तू मेरी रीस करेगी? क्यों रीस? छह छह नंद है मेरे, तेरे सही कौन? बात इसी है, जो मेरा दुख सै ना उसने मैं जानू हूँ, तू तेरे दुख ने रोई जा, मैं यार बहुत बढ़िया हूँ, कम तै कम बीमारियां तै तो बच रही हूँ। ए बावली भाटा, आज तो तन्ने मैं कहंदी मुंडी लागू, कल ने वो बुड्ढा मर जाएगा तो सारा कुछ तेरा ही है, और वो तेरे तलाक दे देगा, फिर तेरे धोरे के रह जावेगा, बता? देण दे तलाक, मैं तो चाहूँ हूँ मन्ने तलाक दे। बेबे, तू मेरी बात समझण कोना लाग रही। मैं के कहना चाहूँ, चार तो अगलों के किल्ले हैं, हैं? तेरा बटेऊ अकेला, तड़के वा बुड्ढा तो मर जावेगा, सारा कुछ तेरा ही तो है। ए उन किल्ला ने के चाटूं? और तू के कह है, दो चार दिन का? इब्बे ना मरे वो, मन्ने मार के मरेगा। ए उन किल्ला का की करूंगी मैं? लग जाएगी मेरे भी बीमारी, हैं? टीबी होकर मैं भी बैठ जाऊंगी, फिर मेरे धोरे तो कोई ना आवे, तू भी ना संभालेगी फिर मन्ने। बेबे, तू ठंडे दिमाग ते सोच, ठीक? दो चार दिन तू रह ले, कोई ना, मैं तेरे खातर चाय बना के लाऊं, तू बैठ। ठंडे दिमाग ते तो सोच के आई हूँ मैं, जब गुडलिया गुडलिया नहीं चला दिया और नाक ते नकीर नहीं खिंचवा दी, तो मन्ने कह दी, मेरा नाम आरती नहीं, मेरा तलाकी ने कती इसा सबक सिखाऊंगी, याद रखेगा। और विक्की, ठीक ठाक सब है? किसे ठीक सां भाई, तन्ने बेरा घर में तो चाल रहा है यार। और काका के हाल है? भाई, काका तो वो हाल, रोटी भी मन्ने तो खुआनी पड़े है, अपना आप हाथ तै खाओ तो हाथ कांपे जा, समझ में कोनी आ रही के करूं यार। अरे एक देसी बात है, जदर दादन पर गाम में उड़ै दिखा ले। भाई, एक भी तो अस्पताल कोनी छोड़्या, बड़े ते बड़े अस्पताल में लेके डॉक्टर दिखा लिया, कितना असर होता है यार। अरे अंग्रेजी दवाइयां तो नहीं होती होगा, इतना आराम रहोगा। ये देसी वैद ने दिखा ले बढ़िया। भाई, वो कह्या करें ना बड़े बूढ़े, इन डॉक्टर की दवाई कोनी लागे, घर में सुख शांति हो ना, तो नुए ठीक हो जा आदमी। म्हारे तन्ने बेरा कळ्या रह जा है कि मैं देवी ने पैर लगा राखे हैं, उसके कारण आधा तो नू बीमार रहे मेरा बाबू। अरे वो देवी तो याद आई विक्की, तेरा बात फिर जा रही है, और दिन गाल गाल में जुलूस लिकड़्या है। सही कहा है भाई, जा रही है, और जाके रही है, झांकी काढ़ के गई जम्मा। विक्की, उस बात भाई गलती तेरी है, आंधा ही सिर पर चढ़ा ली थी। जब तो काका ही माचा माचा हांडा था, कूलर में पानी घाल घाल सुआवे थे उसने, तू रोटी बना बना खुआ था अपने हाथां ते। सही कहा भाई। थारी है, सर पर थमने चढ़ाई वा। बिल्कुल सही बात है भाई, म्हारी गलती है, पर वो कह्या करे ना, आदमी का है ना, खाण पीण तै अर काजू बादाम तै अक्कल कोनी आया करे, ठोकर लागे ना जब अक्कल आया करे। ये म्हारे लाग गई ठोकर, जब बेरा पाट्या हमने। कोई ना, मना मनु ले अपनी ने। तै भी मना के लाया हो तेरे लीना ने, गया कदे आज तक? अरे तू तेरे लिए दो चार रैपटे मार के अपनी भड़ास तो काढ़ ले है। मैं तो कम कह दूं जब भी सर पै आवे है। अरे कम कहन दे झोला ठा चाल पड़ा है, मेरे तू सम पिंडी कांप जा, मैं तो अपने हाथ जोड़ लिया रूं, स्याणी कोई बात ना, मैं गलती मान लूं, गलती हो जब भी। भाई, चाहे तेरी पिंडी कांपती हो, चाहे तू हाथ जोड़ता, चाहे किम्मे करता हो, तेरी आली का कम तै कम यो सुख है, बूढ़ा बूढ़ी ने दुखी तो कोनी करे, ताई की सेवा तो कर दे टाइम पे। इसका के कर लूं बन्नो का, या क्या है कर्म की कोनी? भाई विक्की, घर ना जाओ घर भला, गाम ना जाओ गाम भला। इब तो मेरी माँ है, वो आगा आगा काम करे यार। बेरा तो उस दिन पाटेगा जिस दिन मेरी माँ के टूटेंगे, उस दिन सेवा करेगी कि ना करेगी। भाई, इब करण लाग रही है ना साथ से, तो आगे भी कर देगी। मैं तो हाथ जोड़ लिए भाई, भगवान किसे का भी ब्याह ना कराइए, बाकी चाहे किम्मे कर लिए चाहे। भाई, ब्याह तो करना पड़ेगा करे। निरभाग जाम जा वो भी सेध्या रह, आ जा वो भी सेध्या रह। अरे भाई विक्की, किसे माणस ने सही बात कही है, अपना चाहे पड़ उठ के, चाहे तू उसकी बल पड़ जा, चाहे उसने तेरी बला घेर ले, अपना बसा ले, दुनिया सुवाद ले भाई, और कम नहीं होना। मित्ता, मैं सब किम्मे सहन कर सकूं भाई, पर मेरा बाप की इज्जत नहीं होना, वा सहन कोनी होवे। आपां ने कोनी जरूरत इसा घर की। ठीक सै भाई विक्की, कम चाह पानी प्या तो प्या दे। चाह पानी प्यावा है भाई। अरे तू किसी चाह पानी प्या था, कितनी बार होगी, तू तो अपनी बहू ने प्या सके भाई। रुक जा, रुक जा। हाँ? घणी बात ना मारया कर। अरे राम रे। अरे। कही थी छोरे तै, अरे मन्नै आ जा भाई, मैं तो दो चार दिन का ही सूं। ले मान की बात सुनना, बेचारा छोरा आप दुखी सै, तो वो के करे, सब दिन ड्यूटी करे, मेरी भी खूब बात करे। करता। नहीं तो मैं बहुत सा वो करती हूँ भाई। बस। बाबू, बाबू, हाँ, हाँ। बाबू, हाँ, हाँ। खड़े हो। हाँ। बाबू, के करण लाग रहे हो तम यो? कूड़ा काड़ा झाड़ू मैं अपना आप कर लेता हूँ, तमने के जरूरत थी करण की? ठाली बैठ। बाबू, तम कम तै कम मेरे बारे में तो सोच लो। तमने नू बेरा है, तबीयत पहले थारी ज्यादा खराब रहे है, कम तै कम मेरे बारे में तो सोच लेते। कल नै किमे ऊंच नीच हो जाती तो मेरा क्या होगा बाबू? अरे, आज बेटे मनीता तो है ही कोनी, उनके कोई रिश्तेदार आ रहे बताए। मन्नै सोची, आस्ते आस्ते तू कर ले, तू के भाई ठाली बैठा रहे, सारा दिन उठे काम करे, जित कोई तनखा दे तो। बाबू, ठाली कोनी बैठा, तो कम तै कम अपना शरीर की तो देख लो। मनीता के रोज रोज कर जाएगी बेचारी, टाइम लाग जब कर जा है, मैं रहा, मैं अपना आप कर लूंगा, कोई जरूरत कोनी किमे भी काम करने की। आराम तै भीतर बैठो, चालो। न्यू सोचनी चाहिए, उरे इतनी घाम हो रही है, एक तो म्हारा ही जी लिकड़ा रहे घाम में, देखियो। बस है ना, एक चीज दिमाग में घेर लो, किसी भी चीज का हाथ लगाने की कोई जरूरत नहीं है। जो भी काम करना है, मैं अपना आप कर लूंगा। नहीं तो शर्म कोनी सुने मेरे मुंह तै गाली। अरे राम रे। मेरी बात सुन ले कान खोल के, चुपचाप बैग ठाकर इस घर नै आ जा। मैं न्यू कहूँ, मेरी बात मान ले, फायदा में रहेगी। जब बाबू किमे हो गया ना बाद में आई, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, ध्यान रखिए यह बात। मैंने बता दी है जो बात है, चुपचाप आ जा, नहीं सोच लिए। बाबू, आराम से लेटो आप, मैं चाय बना दूं और गोली ला दूं। चाय बना के बैठे भी आराम कर ले। आराम की तो बाबू सफाई करूंगा, वो तम बावले हो उसमें। विक्की, न्यू क्यूकर पड़ गया चाचा? भाभी, के बताऊं, मैं तो खेत में जा रहा था, वो बुढ़ा शरीर सै, टिकत सै कोनी, झाड़ू मारन लाग रहा था, बता इस उम्र में। के जरूरत थी? मन्नै न्यूए कही थी, चाचा मैं 2 मिनट में आई, घरां मेहमान आ गए थे, मां चाय पानी प्या के नै अर मैं आ जाऊंगी। कितनी लागी लुगी तो नहीं? ये बात कोन लागी, बच गया। चाचा, किते लागी तो नहीं ना घणी? दर्द तो नहीं ना बाबू हाथ में? चाचा, थारे ती नाट के गई थी ना मैं, अक मैं 5 मिनट में आ जाऊंगी। इसा के तकाजा लाग रहा था? क्यां खातर काम करो थे? बेटा, पड़ा पड़ा दुखी हो लिया था मैं। मान लो थोड़ा काम भी हो जाएगा और थोड़ा इसको मैं नहा भी लूंगा। तेरा भी तो जी है बेटा, तो तेरे घर का भी काम करे और म्हारे का। देख, अरे, संस्कार हो बेटा ये, जो तू पड़ोसी हो के भी म्हारी इतनी निभा री, अर एक म्हारी खुद की बहू। बस चाचा, ना बोलो इतनी, और सांस चढ़ेंगे। अर किम्मे दिक्कत कोनी, माणस माणस के काम आया करे, इसमें के अपना अर के बेगाना। अर नू कह्या करे, खुशी में तो सारे ही खड़े हो ज्या हैं, जब जाणे, जब कोई दुख की घड़ी में आवे। कोई ना बाबू, बेरा नी कित गलती कर राखी आपां ने, इसे करे तो कोन थे कर्म। आप चाचा लेटो, चल मन्ने बात करनी है। मैं किम्मे ल्याऊंगी चाचा बना के? ना बेटा, पर इब चाह पी थी, इब जी ना करता क्या है ना। तो इतनी चाह ना पिया करो, मैं गंडा का जूस मंगा दूँ ना कह के। ठीक। देख विक्की, पागल नहीं बण्या करते। पहला ही चाचा की तबीयत खराब है, ऊपर तै तू उसके धोरै रोण लग गया। न्यू बता, उसके धोरै फोन फान करया है के? कर दिया भाभी फोन तो, आओगी तो आ जाएगी। मन्ने तो कह दी, ना आओ तो सोच लिए अपना। मेरे तो एक बात कोनी समझ में आती भाभी, अरे किसी का बुरा कर राख्या हो, किमे गलत कर्म कर राख्या हो, उसके गैल तो या बणे। मेरा बाप ने तो कदे जिंदगी में किसी का ना बुरा करया, ना कोई गलत कर्म करया, फिर भी वो बेचारा क्यों भुगतण लग रहा है? इस तै बढ़िया तो भगवान उसने ठा ले तो कम से कम तृप्ति तो मिल जाए उसने। किसी बात करे है विक्की, अर या ना भूले, आजकल बुरा भी उसे का हो है जो घणे भले करता हांडै है। बुरा आदमी का तो किमे बिगड़ता ही कोनी। अर चिंता क्यों करे है, कड़ै जागी चाल के, आ जाएगी। आगे पाछे किमे सै तो हाथ कोनी, के डले फोड़ के खावैगी वा। काम तै डरदी तो उड़ै गई है, उड़ै कौन करेगा? मजदूर थोड़ी ना है उड़ै, अक उसके आगे आगे नाचते हांडेंगे। अर गलती तो सारी मेरी ही है, मन्ने चाचा तै एकला नहीं छोड़ के जाना चाहिए था। मेहमान आगे थे तो के 10-15 मिनट इंतजार कर लेते मेरा। भाभी, तेरी गलती क्यों है? अरे हमने तो बहुत अच्छे कर्म करे होंगे जो तेरी जैसी भाभी हमने मिली। नहीं, कौन किसने देख कर राजी है आज के टाइम में? घर के देख कर राजी कोनी, तुम तो फिर भी पड़ोस के थे। ठीक सै, इब रोना तो बंद कर दे। तू एक काम कर, एक तो गंडा का जूस का गिलास लिया अर थोड़ा सा आते प्याज टमाटर ले आइए अर किमे मूंग की दाल ले आइए, चाहे तोरी ले आइए। चाचा खातर थोड़ी हरी सब्जी बना दूंगी मैं, ठीक है? सच्ची कही है किसे ने, किसे के है वो भी दुखी, अर किसे के किमे ना है वो भी दुखी। सुखी कोई ना इस संसार में, हद होवे है। किसे ने अपने की कदर ही नहीं, हर किसे का अपने ही नहीं। हाँ, के हो रहा है इसके? इसने तो एक आदमी परमानेंट चाहिए धोरै, इसकी जी हजूरी करण खातर। ठीक है, हुक्का बीड़ी इस पर छूटे कोनी और एक्शन करवा लो इस पर, ड्रामेबाजी, बेड पर लोटण का बहाना चाहिए इसने। इसे मारे बुलाई थी क्या मन्ने? देख लो जी, बाप का आगे पीछे तै कित डट गया। शर्म होया करे किमे आदमी के, पर सै कोन जम्मा भी। फिर मैं तो टेंशन टेंशन में बोल गई, अपना ध्यान क्यों ना रखते ये? टेंशन टेंशन में दीवार में टक्कर कोनी मारती तू? दीवार में टक्कर? कदे प्यार से भी बोल लिया कर, सारी हाण मेरे ऊपर गुस्सा ना दिखाया कर। ठीक सै। दुनिया के घरां में लड़ाई होवे है, पर तेरे जैसा तो कोई भी विपरीत कोनी। घरां खंदा तो दी, अर लेण भी कोनी आया। कोई ना जीजा, इसका थोड़ा दिमाग टेंशन में हो रहा था, इस वजह से। कोई ना जीजा, यो भी यूं बाट देखे थी कि तेरा जीजा आवेगा तो जाऊंगी। कोई ना, इसे भी वहां जाए पीछे बहुत पछतावा हुआ जीजा। अरे ठीक सै, छोटी छोटी बात पे लड़ाई मत करया कर, ठीक है? कोई बात कोनी, मैं बाबू का ध्यान रखूंगी। बाबू, चाय बना ल्याऊं थोड़ी सी? थोड़ी देर में बना दिए, कोई बात कोनी, ठीक सै। बैठ जाइए, थोड़ी बहुत सेवा कर ले, किमे पैर पार दाब लिया करे। चलो, आप परला कमरा में आराम कर लो। ठीक सै। सारी बात ठीक सै यार, मन्ने नू बता, इन्हें क्यां खातर लेके आई है प्रीति ने? क्यां खातर लेके आई है, यो के सवाल होया? घर में एकली थी, तन्ने बेरा है, माँ बाबू तो बाहर जा रहे हैं। बाहर तो जा रहे हैं यार, नू है, तन्ने बेरा बाबू बीमार रहे हो रहे, ये बाई है, इसकी देख रेख नहीं होगी, तन्ने सोचेगी जीजा के गई थी, उठै और बेइज्जती होगी मेरी तो। तो देख रेख करण मैं रही, मैं कर लूंगी इसकी देख रेख, उसकी टेंशन ना ले तू। अर फिर आपने बेरा ए है, इसके गेल्या के बण रही है, तो न्यू आच्छा भी कोनी लागे। इब इसने जिद कर ली कि गेल चालूंगी, तो मन्ने भी कह दी, ठीक सै जीजी चाल। फिर के बात होगी, दो चार रोटी तो खाओगी दिन की, तेरे के जोर पड़े बता, 5-7 दिन डट जाएगी, बता के गोडे टिके हैं धरती में। ठीक। और इसा तो या काम भी करेगी थोड़ा बहुत। हाँ, तो ठीक सै, तो फिर भाई रामायण क्यों बनाओ इस बात की? कोई बात कोनी, आराम कर ले। देख लिया, लड़ाई करके घर तै खंदाई थी, आया पाछे भी वे कलेश आली बात करण लाग रहा बिना काम ने। प्रीति। हाँ जीजा। तेरी बेबे तो न्यू कह री तू 5-4 दिन खातर आई है। हाँ जीजा, आई तो 5-4 दिन खातर ही थी। फिर के बात? जाऊंगी जीजा बस। घर घर कौन संभालना, के सोच रखी है? घर घर तो के संभालना था जीजा, उड़े भी अकेली, यहाँ नू था कि तुम थे, बेबे थी, थोड़ा जी लगा रहवे। उड़े अकेली दीवारां तै टक्कर मारूं जीजा, अड़े नू है, थम सब हो तो जी लाग रहा है। अकेली क्यों है भाई, पूरा परिवार रहा, के कमी उठे बता? देख, समझदारी तो इसे चीज में है। आज या जवानी है, या उम्र है, या ढल जाए काल नै, बुढ़ापा भी आओगा, जब बीमार भी होगी, फिर आदमी की भी जरूरत पड़ेगी, औलाद भी चाहिएगी, सासू ससुर भी चाहिएंगे, सारा परिवार चाहिए हो उस टाइम। इब तो आपां जोश जोश में बेरा कोनी के डिसीजन लेना, आगे सारी जिंदगी न्यूए कोनी लिकड़े। ठीक सै जीजा, यूं ही कह दो, चली जा। इसमें जाण की तो कोई बात ही कोनी, मैं तो एक समझदारी वाली बात करूँ हूँ। हाँ जीजा, मेरी दो रोटी भारी हो रही है, मैं तो रोटी खाण की टाल कर दूंगी, लास्सी लास्सी पी के रह लूंगी। बात दो रोटियां की कोनी, लेकिन वो कह्या करै ना, बड़े बूढ़े कहते कोनी अपने कि रोटी उस्से घर की बढ़िया हो जिस घर में ब्याह राखी हो छोरी। अर या तेरी बेबे कम कोनी है, तू नू कहोगी फिर कि जीजा नू कहण लाग रहा मेरी भाण के बारे में। इसका दिमाग घूम गया ना, बेरा कोनी तेरे ऊपर भी के अलम लगाए पावै, तो इन बातां में किम्मे कोनी धरया। तेरी भलाई इस्से में है, जाके अपना घर संभाल लेगी ना, तो जिंदगी बन जाएगी, नहीं बिरान माटी होगी बाद में। ठीक सै जीजा। बेबे। हाँ। मेरे लत्ते दे दे, मैं जाऊं सूं। कित जा है? के बात होगी? बस मैं तो अपने घरां जाऊं सूं, लत्ते दे दे मेरे। तू इसा भूंडा मुंह क्यों कर रही है? किसी ने कुछ कह दी के? बेबे, आज मेरी दो रोटी भारी हो गई जीजा नै। मैं तो जाऊं सूं। जीजा नै नू कही अपने घरां चली जा। आज मेरे माँ बाप होए तो मैं क्यां नै आऊं थारे घर जीजी? कोई जरूरत कोनी रोण की। और तेरा जीजा नै, उसनै तो मैं देखूंगी। ना जीजी, मैं तो जाऊं सूं। ये पहला ही दुखी है और इसकी आत्मा फेर दुखी कर दी। और उसनै समझाई थी मन्नै हिंदी में। कोई ना जीजी, तू कुछ ना कहवे जीजा तै, मेरे लत्ते दे दे, मैं तो जाऊं सूं अपने घरां। तू खड़ी हो और मुंह धो ले, नहा ले। मैं ल्यूं हूँ उसतै हिसाब। भाभी, भाभी। कौन? विक्की? के बात? काम तै फ्री कोनी होएगी? ना, बस होएगा, ये दो चार बर्तन थे, फिर मैं काढ दिए। और क्यूकर आणे होए? आणे तो के होए भाभी, मैं नू पूछ लूंगा, के बात भाभी, आते कोनी घर काम करना भी। के करूं विक्की, काम में इतना रहवै है, तन्नै बेरा ही है। और फिर मन्नै नू भी बेरा पाट गया, अक आरती आ गई। फिर मैं भी घर नै तो सामणी है ही, तो मैं के करूंगी? वो तो सही भाभी, पर नू है, बाबू नै भी कई बार टोक दिया मेरे ती, बोला, "बेटा, के बात, तेरी भाभी आती कोनी आजकल, सब ठीक तो सै, एक बार जाके आइए।" मैं जब आ गया था, पर के बात भाभी, नू नजर क्यों चुरावै है? ना, ना, बताण लाग रही रे, घर में काम काज है, फिर नू था, मखा आरती आ री है, अच्छा ना लाग्या करे है, बेरा ना के सोचेगी, इस करके मैं तो जाती ही कोनी। वो तो बात ठीक सै भाभी, आरती आ री है, फिर आरती नै किमे कही तो नहीं था? ना, ना, पागल है, वो मन्नै के कहेगी? अर वा तो कहवै थी, "बेबे आ जाया कर।" मैं नू बोली, "बेबे, मैं काम धाम में फुर्सत कोनी मन्नै इतनी।" भाभी, बात तो सै किमे न किमे, क्योंकि तेरी बॉडी लैंग्वेज और तेरी नजर दोनों एक दूसरी तै अलग हो रही है। ना। अगर किमे बात है तो मन्नै बता दे। किसी बात करे है विक्की, बात होती तो मैं बता ए ना देती। भाभी, बात तो सही, देखिए, बेफालतू में लाग रही है नुए। तन्नै मेरी कसम भाभी, या तो बता दे सही सही कुछ बात है तो, क्योंकि मन्नै बेरा है, सब कुछ सहन कर सकूं मैं, पर म्हारे घर की बेइज्जती होना, वा सहन कोनी होवे। देख, कसम देण की तो जरूरत कोनी, बाकी तू आरती नै कुछ ना कहिए। उस दिन वा आई थी अर मैं काम करके घर तै लिकड़ी थी। देख्या, मैं कहूँ थी ना, खुद फोन आओगा। ले, काम तो हो गया है। जाके ये भी अपना बड़ी घर गाला संभाल। सबक। आ गई बेबे आरती। मैं तो आ गई, तेरा तो यार खुस गया। के बोला आरती? मैं किमे समझी कोनी। तेरे कोनी समझ में आवे, पर मेरे समझ में आ गई। तू भीतर ते इस टाइम लिकड़ी है भरी दोफारी में, बलार में तो तू आ ना रही थी। लोग भी संभाल लिया, मेरा सुसरा भी संभाल लिया, सब किमे संभाल लिया तने है, पर अफसोस के इब मैं आ गई। अच्छी बात है, तू आ गई तो कम से कम मेरी भी डोल मिट जाएगी। वो बुड्ढा आदमी, वो पड़ गया था तो आणा पड़या, उसने कोई तो संभालणिया हो। तू इतनी फिकर ना करे, मैं आ गई ना इब। और चल आड़े तै, बात सुन ध्यान तै, पूरी सुन के जा। आज तो इस गली में दीख गई है, और आगे दीख ना जाइए ना, तेरा वो हाल करूंगी कि कुत्ते खां नै खीर, समझ गई? इसा जलूस काढूंगी तेरा, पूरा गाम देखेगा। वो तो मन्ने बेरा ही है, जो अपणा लोग का जलूस काढ सके, सुसरा का जलूस काढ सके, तो मैं तो पड़ोसन ठहरी। चल इब, खत्म हो गई तेरी कहानी। हो रही है मेरी तो खत्म, तो तेरी हो रही है, बेशरम। दिमाग खराब कर दिया। कुण थी बेबे या? या पड़ोसन थी। देख ले। या घोड़ा की लुगाई रांड या। जब ही तो समझाऊं थी मैं तने, ऐसे ही लुगाई सारा राजपाट कर लिया करें। इसने आण दे, दिखण तो दे मन्ने, इसका बढ़िया वाला जलूस काढूंगी मैं। और फिलहाल तो इन्हें देख लियो, फिलहाल तो इन्हें देख लियो। रुक। चल, देख लिए। तो यही बात थी। समझ गया भाभी मैं सारी। मैं भी न्यू सोचूं कि जलेबी तो मीठी क्यों हो रही है, मेरे तो ये भी समझ में आई है कि रोला यो था। अर तै भाभी, कम तै कम एक बार मेरे तै फोन करके बता तो देती, मेरा मुंह फूक देती। विक्की, तन्ने आणा हो, मेरे तै मिलणा हो, चाचा का हाल चाल मैं तेरे तै पूछ लूंगी, के जरूरी थोड़ी ना है। Our new बता पागल, बड़ी मुश्किल तै तो वा समझदार होई है, थोड़ी बहुत समझण लागी है, फेर कोई ना कोई न्यू कह्या करे, लांडा नै चटकारी भतेरी, उसने चटकारी मिल जाएगी अर फेर वा घर तै जांदी दिखेगी। क्यों लोगां नै तमाशे दिखाओ हो? भाभी, बेरा कोनी, मेरा मन गवाही कोनी देता, पर मन्ने न्यू लाग्या कि किमे गड़बड़ जरूर है। देख, वो तो के बताऊं मैं, बाकी इसा कुछ ना होंदा। हो सके है अगली के समझ में आ गयो, पीछे माँ बाप तो है कोनी, तो यो ही तो घर है। और फिर उसकी भाण भी तो घरां बैठी है, समझ गया? और देख, मैं तने एक चीज और कहूँ, लड़ाई झगड़े थारे धणी बेरा के, थमने करना हो कुछ भी, तो अपने चार दीवारी के भीतर करया करो, कुआड़ बंद करके दोनों जने, चाहे थम एक दूसरे ने गधा मूसली करो, चाहे किम्मे करो, लेकिन चाचा के स्यामी लड़ाई झगड़े बंद कर दियो। वो बेचारे की आस कोनी रहती। कोई बात कोनी भाभी, एक काम करिए, फिर भी तू आती जाती रह्या कर, ठीक सै? चाहे उससे तो मिल के आ जाया कर, ठीक सै ना? नू ना रहिए कि एक बार बिल्कुल ही नहीं जाओ और बिल्कुल ही नहीं आओ, या चीज ध्यान रखिए, ठीक? तू आ जाया करे, किमे काम होगा तो चाचा घूमता फिरता शाम ने ले आया कर, चाय पी जाया करेगा मेरे हाथ की, चले जाया करो, ठीक है? ठीक है भाभी। हाँ, तो कॉफी बना देती। ना भाभी, रहने दो। क्यों? इब के बताऊं, चाचा तै मिलण का जी तो मेरा भी घणा ही करे है, पर किस मुंह तै जा? वा तो 1 मिनट लगाओगी, घरां गए तो के अलम टेक देगी, जो धरे जांगे, ठाए जांगे। इतने अरमानां तै नींबू का पेड़ लगाया था, गर्मी में सिकंजी बना बना पीऊंगी, और इस आंधी ने भी आणा था। बता, कति फलदार पौधा तोड़ दिया मेरा। दिमाग दुमुक चाल गया के? अपना आप बैंडन लाग रही है। दिमाग तो तेरा चाल गया। के बात है, किमे घणा ऊपर मुंह हो रहा है के तेरा? हैं? के बोला थी मेरी बेबे तै? के तेरे एकले का घर है? हैं? ब्याही आ रही हूँ इस घर में, मेरा भी उतना ही अधिकार है जितना तेरा, समझ गया? और मैं अपने परिवार में चाहे मेरे माँ बाबू ने ल्याके बिठाऊं, पर तेरा हक नहीं बनता तू उनते फालतू बोले, समझ गया? एक बात बताऊं तने, क्यों इसका घर उजाड़न लाग रही है? किमे कोनी धरा इन बातां में, अगली का बसाया रहने दे। मैं किसी का ना उजाड़ती, ठीक है, अगली की ना बनती और 100 बार ना बनो भाई, पर मेरा तो हक बना है कि मैं अपनी बाहण के ऊपर छत्र छाया रखूं। छत्र छाया राख ले, कम तै कम नू देखना चाहिए कि तेरे तो कर्म सही सैं, उसके भी क्यों बिगाड़न लाग रही है? उसका तो घर बसा रह जाएगा, कम तै कम शांति मिल जा मन्ने। पर आदत बिरान हो रही है ना, समझाने का फर्क पड़े ही कोनी। छोड़ इन बातां ने तो, तेरा जी करे जब तक राख लिए, और मैं जाऊं बाहर 3 दिन खातर। चाहे तो 10 दिन खातर जा, मन्ने ना बताओ, पर मेरी बाहण तै कुछ नहीं कह देगा, समझ गया? ठीक सै, कोनी कहूँ। वो फूफा एक्सीडेंट हो रहा है, उठै जाके आऊँ मैं एक बार। हाँ, कोई मरता मरो, जीवता जियो, लिया तेरा फूफा, तू बेरा लिया जा। एक्टिंग तो बाज नहीं आ रहा बुढ़ापे में भी, देख ले भाई। हाँ। के बात है? हैं? ना मर रहा तू, ना मर रहा तू, हमने खा के मर रहेगा। सुधर जा। के तो खुद मर जा ना मन्ने मारणा पड़ेगा, मत मेरे खून में हाथ करवावे। तो बेटा, मान जा। थारे तै के कहूँ, मैं तो एक ओड़ नै पड़्या। थारे तै के कहूँ सूं, तू न्यू क्यों करण लाग रही सै मेरे गैल? तेरे जीते जी ना म्हारी चौधर कोनी चालण दे तू। आज तन्ने मेरी बाहण तै कहवाई है, हैं? तड़के तू मन्ने कहवावैगा कोनी। एह तेरे लक्षण ए एक ओड़ नै पड़ण आले कोनी, तू तो घणा इंटरफेयर कर गया बुड्ढे। मन्ने उस तै किमे ना कही। खड़ा हो, खड़ा। तन्ने इब तक मेरी सेवा सेवा देखी है बुढंगड़, हैं? तेरा कती न्यू कोनी, हैं? तेरा जी काढूंगी आज मैं। तू एक्शन ना करे, तगाजे तै खड़ा हो रे। तगाजे तै। तगाजे तै। ये पड़ण के ढोंग ना करे अड़ै। देख बुढंगड़ के काम, इब एक्शन में उठ के दिखावै सै। क्या हो गया बेबे? तू जा वे प्रॉपर्टी के कागज लेके आ, तगाजे तै जा। इसा बेचारा बन के मन्ने बैठा है, खड़ा हो, तगाजे तै खड़ा हो। ले आए छोरी, के बात है? क्यों इसा मेरे गैल इसा ना, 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 बात सुन ध्यान तै। जितनी भी प्रॉपर्टी ले रहा है ना, छोरा का नाम नहीं, मेरे नाम करवा। और जो जो कहूँ ना वे बात लिखणी है कि जीते जी तो मेरी और मरया पाछे मेरी बहू की। बेटा, मैं प्रॉपर्टी के कागज। 3 दिन में आवेगा तेरा तो लाल, 3 दिन में तो मैं तेरा पत्ता ही गुल कर दूंगी। साइन कर। बेशक जी तै मार दे, मैं साइन कोनी। साइन कर, साइन कर। मन्ने मेरे पे ही त्रिया चरित्र मत खिंडवावे, खड़ा हो ले, खड़ा हो। बेटा, चाहे मन्ने जी तै मार दे, मैं इन पर साइन ना करूं। मन्ने बेरा, जब तेरे नाम जमीन आगी, तो तू मन्ने वो भी मारेगी। अरे, इब तो तेरे हाथ कटे, मरे पाछे मेरे छोरे का प्याज, और तेरे वर्गी डाकण, जब तेरे नाम जमीन होगी, तो मेरे छोरे नै मारेगी। मैं कती भी साइन ना करूं। पकड़ इसकी गुद्दी पकड़। अर कर तू के, तेरा बाप भी करेगा। कोन्या करूं मैं। मार दे। कर, कर साइन, कर। कोन्या करूं। खड़ा हो। के करण लाग रहा है विक्की तू? यो बाबू पड़ गया था। हैं? पड़ गया था बाबू? के कहा है? हैं? पड़ गया था बाबू, हैं? हैं? बोली बे। तू क्यों मारण लाग रहा? बाबू पड़ गया था, मैं तो उठाऊं थी। उठाओ थी? हाँ। पागल समझा मन्ने? तन्ने के सोची? मन्ने तेरे तै न्यू कह दी कि मैं 3 दिन खातर बाहर जाऊं, तो मैं चल गया, हैं? अरे तो न्यू कहे जा है कि मेरा माँ बाप कोनी, मेरे माँ बाप होते तो मैं न्यू करती, मेरे माँ बाप होते ना तो मैं उठ जाती, मैं उनकी सेवा करती। अरे यो किसी का बाप कोनी? अरे तू जिंदे जाते ही आदमी ने मारण लाग रही, वो कोनी दिखता तने? इसका घर तो उजाड़ दिया तने। अरे के सोच रही है तू, तेरा बसा लेगी? आज तक मैं सिर्फ इस मारी चुप था, मैं कोई बात कोनी, तू उल्टी आ गई। पर मन्ने जो तेरे लक्षण देखे ना आने के बाद, एकदम तन्ने न्यू गिरगिट की ढाल रंग बदले हैं। मैं समझ तो उठे गया था कि नाश की जाई पे चाल पड़ी है। इस मारी मैं गया था चुपचाप कह के कि फूफा का एक्सीडेंट हो गया। किसे का एक्सीडेंट कोनी होया। तेरे जो कुकर्म है ना। जी, माफ कर दो बाबू, बाबू माफ कर दे बाबू। बेटा, मन्ने समझी कोनी, सारी बेटी है समझी। या तो गलती कर रखी है बाबू, या बेटी समझी थी। तेरे को की ढाल रखा ना, तो किमे बात ए कोनी होती। कोई बात ना बेटा, जिद इसको पछतावा से गलती का, तो इसते एक मौका दे दे। बस बाबू, गलती कर दो, गलती करके फिर सॉरी मांग लो, मौका दे दे। आज तेरे गैल करया है, कल मेरे में बुढ़ापा आगा तो मेरे भी लात मारेगी फिर। ना विक्की, मेरी पहली और आखिरी गलती समझ के माफ कर दे, मैं हाथ जोड़ूं। पहली गलती है तेरी, हैं? तू घर ना गई, मैं फिर भी कोनी लेकर आया तने इस मारी कि कोई बात कोनी, थोड़े दिन घर ना रहोगी ना, अपना आप सुधर जाएगी, अपना आप लाइन पा जाएगी। पर नहीं, कुत्ता की पूंछ ना फूकणी में दे ले तो भी कोनी सीधी हो सकती। बाबू, बाबू, मेरे को गलती हो गई। कर देगा माफ ये। फिर एक चीज बताऊं बेटा, तेरे तो माँ बाप सै कोनी, तन्ने तो खुद सोचना चाहिए। अरे इसा आदमी मिल जाए, एक बार बाप का प्यार दे के देखा। बाबू, आज वे जिंदा होते ना, तो के देखते वे, के देखते वे, के सोचते इसके बारे में? ये संस्कार दिए हमने, या हमारी औलाद। जिंदे जी मर जांदे वे। बाबू, मेरा माँ बाबू कोनी, मन्ने कोई समझाणिया ना था, मन्ने माफ कर दो। मर गया था मैं, हैं? यो बेचारा कह के बुड्ढा हो गया, यो जी लिकड़न हो गया इसका, यो भी बाप बरगा ए था, मानो तो तेरा बाप ही था, पर नहीं, करनी तो अपने मन की है ना। इब्बे भी उसका घर बसा रह जाएगा, उन्हें बेच दे, फायदा में रहेगी। ये तेरा तो उजड़न लाग रहा है, उसका भी उजाड़ दिया तने। जो आप कहोगे मैं सारी मान लूंगी, बस मेरी या गलती माफ कर दो जी। कर दे बेटा माफ, कोई नहीं। जिंदा प्रीति। खुशी तो रहोगा। उरे नै आ जा और अपना घर संभाल ले, जाके फायदा में रहेगी। ठीक है। किमे कोनी रहा, ये भाण के गैल है ना, घर खराब कर लेगी तेरा। और होए रहा करके लेगी। चली जा, अपना बैग ठा ले जा। ठीक है जीजा। ठीक है जीजा। खड़ी हो ले बे, उरे मंडी बनवा दूं तेरी। तन्ने कहूँ हूँ। पहला मन्ने माफ कर दो। बेटा उठ ले, कर दी माफ इसने। चल भीतर ने। हाँ।